सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब ॿियो सबक़ 6 माइटोसिस ऐं मायोसिस जी भेट कंपेरिज़न ऑफ माइटोसिस ऐं मायोसिस। ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। वारो पोयनि ॿिनि सबक़ में असां माइटोसिस ऐं मायोसिस जे बारे में पढ़ियो। हिन सबक़ में असां ॿिन्ही खे गॾिजी ॾिसंदासीं त हुन में कहिड़ा फ़र्क़ आहिनि। माइटोसिस इंटरफेस खां पोइ शुरू थींदी आहे। इंटरफेस में असांखे ख़बर आहे त डीएनए जो नकुल बि तयारु थी चुको हूंदो आहे ऐं सेंट्रोम जो नकुल बि तयारु थींदो आहे। इन सां ॿ हूंदा आहिनि। उन खां पोइ माइटोसिस जा जेके मरहला आहिनि उहा इहो जुमिलो यादि रखो, मेटाफेज, एनाफेज ऐं टेलोफेज ते में प्रोमेटाफेज ॿिन्ही जे असांजे जीव घरड़े में ॿ मर्कज़ जा पर्दा ठहियल हूंदा आहिनि तक़रीबन, ऐं उहे ॿई अलॻि अलॻि पंहिंजनि क्रोमोसोम खे अलॻि अलॻि कुतबनि जी तरफ़ करे चुका हूंदा आहिनि। मयोसिस जो अमल बि शुरू थींदो आहे इंटरफेस खां पोइ, ऐं उहो ॿिनि हिसनि में थींदो आहे। पहिरें हिसे में असां हुनखे मयोसिस 1 चवंदा आहियूं। उन में प्रोफेज़ 1, मेटाफेज़ 1, एनाफेज़ 1 ऐं टेलोफेज़ 1 हूंदा आहिनि। पहिरें मरहले में जेका ख़ासि शइ थींदी आहे उहा इहा थींदी आहे जो क्रोमोसोम्स जे हिसनि जी मटा सटा थींदी आहे, यानी क्रॉसिंग ओवर थींदी आहे। क्रॉसिंग ओवर हिकिड़ो अहम मरहलो आहे जेको असांजो मायोसिस फेज़ 1 में थींदो आहे। उन खां पोइ मेटाफेज़ ऐं एनाफेज़ साॻे तरीक़े सां थींदा आहिनि, जो हिकिड़ी प्लेट ठही हूंदी आहे, मेटाफेज़ प्लेट ठही हूंदी आहे, हिकिड़ी सिधी लाइन में अची वेंदा आहिनि। ऐं उन खां पोइ जेको आहे क्रोमोसोम्स असांजा छिकिजी अलॻि अलॻि थींदा आहिनि। पर हिन में जेके क्रोमोसोम्स छिकजंदा आहिनि उहे क्रोमोटिड कोन छिकजंदा आहिनि, पर क्रोमोसोम जो जेको होमोलोगस क्रोमोसोम जेके ठहंदा आहिनि उन्हनि जा सॼा जोड़ा जेके आहिनि जंहिंमें 2 क्रोमोटिड्स हूंदा आहिनि उहे छिकजंदा आहिनि। उनजे करे असांखे हिन टेलोफेज़ में जेके 2 मर्कज़ ठहंदा आहिनि उन्हनि में जोड़ियूं हूंदियूं आहिनि, उन में क्रोमोटिड जी जोड़ियूं हूंदियूं आहिनि, क्रोमोटिड कोन हूंदा आहिनि। उन खां पोइ साइटोकिनेसिस या जंहिंखे असां इंटरकिनेसिस बि चवंदा आहियूं उहो अमल थींदो आहे, ऐं नतीजे में असांखे 2 सेल मिलंदा आहिनि, ऐं ॿिन्ही सेलनि में यानी ॿिन्हिनि जीव घरड़नि में क्रोमोसोम्स जूं जोड़ियूं हूंदियूं आहिनि क्रोमोटिड सां गॾु। उन खां पोइ इन्हनि जोड़ियुनि ते मेटाफेज़ जो अमल थींदो आहे प्रोफेज़ खां पोइ, ऐं एनाफेज़ में उहे जोड़ियूं टुटी 2 क्रोमोटिड्स में अलॻि अलॻि थी वेंदियूं आहिनि। ऐं टेलोफेज़ जे आख़िर में असां वटि जेके जीव घरड़ा हूंदा आहिनि उहे 2 मर्कज़नि वारा हूंदा आहिनि, ऐं उन हर मर्कज़ में क्रोमोटिड्स हूंदा आहिनि। या उन खां पोइ असांजो थींदो आहे ॿियो साइटोकिनेसिस, जंहिंजे नतीजे में ही 4 ई अलॻि अलॻि थींदा आहिनि ऐं असांखे 4 जीव घरड़ा मिलंदा आहिनि जंहिंमें असां वटि क्रोमोटिन्स हूंदा आहिनि। हिननि तस्वीरुनि में तव्हां उनखे मुक़ाबलतन ॾिसी सघो था। ॿई इंटरफेज़ खां पोइ थींदा आहिनि। माइटोसिस में हिकिड़ो जीव घरड़ो जंहिंमें डायप्लॉइड हूंदा आहिनि, उन्हनि जा क्रोमोटिड्स अलॻि थींदा आहिनि ऐं असां वटि डायप्लॉइड ई मिलंदा आहिनि, जेके नतीजे में 2 सेल मिलंदा आहिनि, हिकिड़े मां 2 सेल थींदा आहिनि। मायोसिस जे अमल में असांखे इंटरफेज़ खां पोइ जेको आहे उहो डायप्लॉइड मां टेट्राड थींदा आहिनि। टेट्राड जेका टुटी 2 डायप्लॉइड में तब्दील थी वेंदा आहिनि। उन खां पोइ मायोसिस 2 में उहे 2 डायप्लॉइड टुटी हेप्लॉइड में तब्दील थी वेंदा आहिनि। असांखे हिकिड़े सेल मां 4 सेल मिलंदा आहिनि। हाणे जेकॾहिं माइटोसिस ऐं मयासिस में फ़र्क़ु ॾिसूं त माइटोसिस जिस्मानी जीव घरड़नि में थींदो आहे, जॾहिं माइटराणो जीव घरड़ो वाध वेझ या नशो निमा लाइ विरहाइजे थो या मुरमत लाइ विरहाइजे थो। पर मयासिस में या मायोसिस में ही जिनसी पैदावाश वारे अमल लाइ ज़रूरी हूंदो आहे। जीव घरड़े वारी विर्छ जो हिकु ख़ासि क़िस्म आहे। ही जिनसी उज़न में गैमेट जे ठहण जे दौरान थिए थो, यानी ही गैमेट ठहण लाइ हूंदो आहे। असां चई सघूं था त जेकॾहिं माइटोसिस नशो निमा लाइ आहे त मायोसिस नस्ली अफ़ज़ाइश लाइ आहे। माइटोसिस में 2 साॻिया धीअर जीव घरड़ा क्रोमोसोम्स जे बराबर तइदाद सां हिकु माइटाणी जीव घरड़े मां हासिल थींदा आहिनि। मयासिस में 4 जीव घरड़ा हासिल थियनि था। हर धीअर जीव घर में क्रोमोसोम्स जो तइदाद अधु थिए थो, यानी हेप्लॉइड यानी सिंगल थी थो वञे। माइटोसिस हिकु दौर ते मुश्तमिल आहे।
मायोसिस ॿिनि दौरनि यानी मयासिस 1 ऐं मयासिस 2 ते मुश्तमिल आहे। साइटोप्लाज़्म जो विरहाङो या साइटोकाइनेसिस टेलोफेज़ थोरी देरि बाद थींदो आहे, जेको माइटोसिस जो आख़िरी मरहलो आहे, जॾहिं इहो असां माइटोसिस जी ॻाल्हि था कयूं था। पर मायोसिस में साइटोप्लाज़्म जी तक़सीम या साइटोकाइनेसिस मयासिस 1 ऐं मयासिस 2 ॿिन्ही में थींदी आहे। क्रोमोसोम जो तइदादु माइटोसिस में साॻियो रहंदो आहे, पर मयासिस में क्रोमोसोम जो तइदादु अधु थी वेंदो आहे, जंहिंजे करे असांजो हैप्लॉइड सेल ठहंदो आहे। वारो अञे ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।